हेलो दोस्तों, नमस्ते। कैसे हैं आप लोग? आशा करती हूँ अच्छे ही होंगे। मैं आज लेकर आई हूँ बेटी ब्याह के गीत। आप लोग सुनिए और कमेंट में बताइए मेरा गीत आप लोग को कैसा लगा। अगर अच्छा लगे तो शेयर सब्सक्राइब कर दीजिएगा। समधी ले आईला बाजा न चले दूल्हा राजा। समधी ले आईला बाजा न चले दूल्हा राजा। अम्मा के फाटेला करे जाए लाला। अम्मा के फाटेला करे जाए लाला। घूम फिरी पूछे लगौआ के लोगवा हो। घूम फिरी पूछे लगहुआ के लोगवा हो। कितना दिहले बड़ दहेज ए लाला। कितना दिहले बड़ दहेज ए लाला। सोना दिहनी चांदी दिहनी चार चक्का दिहली हो। सोना दिहनी चांदी दिहनी चार चक्का दिहली हो। 10 लाख दिहली दहेज ए लाला। 10 लाख दिहली दहेज ए लाला। इतना दिहले समधी तिलक से पहिले हो। इतना त दिहली न समधी तिलक से पहिले हो। आजू काहे अइला करे जाए लाला। आजू काहे अइला करे जाए लाला। इतना दिहले समधी तिलक से पहिले हो। आजू काहे अइला करे जाए लाला। होत सबेरे कल धियावा ले जाई हो। होत सबेरे कल धियावा ले जाई है हो। लेके जाई है बड़ी दूर ए लाला। लेके जाई है बड़ी दूर ए लाला। समधी ले आईला बाजा न चले दूल्हा राजा। समधी ले आईला बाजा न चले दूल्हा राजा। भैया के फाटेला करे जाए लाला। भैया के फाटेला करे जाए लाला। घूम फिरी पूछे लगहुआ नगरिया हो। घूम फिरी पूछे लगहुआ नगरिया हो। कितना दिहले बड़ दहेज ए लाला। कितना दिहले बड़ दहेज ए लाला। सोना दिहनी चांदी दिहनी फे 4 व्हीलर गाड़ी दिहली। सोना दिहनी चांदी दिहली 4 व्हीलर गाड़ी दिहली। 10 लाख दिहली दहेज ए लाला। 10 लाख कैश दिहनी दहेज ए लाला। इतना त दिहले जीजा तिलक से पहिले हो। इतना त लिहला जीजा तिलक के पहिले हो। इतना त लिहला जीजा तिलक से पहिले हो। आजू काहे अइला करे जाए लाला। आजू काहे अइला करे जाए लाला। होत सबेरे ले जाई हा बहिनिया हो। होत सबेरे ले जाई हा बहिनिया हो। लेके जाई हा बड़ी दूर ए लाला। लेके जाई हा बड़ी दूर ए लाला।